कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा प्रायोजित जो कार्यक्रम हे किसानवाणी, एकर एक अंश होथे किसानवाणी गांव में किसान के साथ। त इही क्रम में हमन आज पहुंचे हन ग्राम साल्हेपाली, जेन ह विकासखंड घरघोड़ा म आथे अउ एकर जिला हवे रायगढ़। त आज मैं स्वप्निल नामदेव और हमर संगवारी भैया। तो मैं घलो आप मन के संग म हों, मैं हों धवल किशोर गुप्ता। आप जम्मो संगवारी मन ला हमर कोति ले राम राम, जय जय जोहार। हाँ, त पहली सबसे शुरू आप मन के थोड़कन परिचय लेबो। आप मन आज बैठकी में आए, आप मन के का नाम हे? बीर सिंह। अच्छा, बीर सिंह राठिया जी। हाँ, आप मन के का नाम हे? शिव प्रसाद राठिया। हाँ, आप मन के का नाम हे? श्री राम कैवर्त्य। अच्छा। आपके का नाम हे भैया? सूरत लाल राठिया। अउ दीदी, आपके का नाम हे? कमला। दीदी, आपके? कमलाक्षी। आपके नाम का हे? कमला राठिया। अच्छा, अउ बबा, आपके नाम का हे, बतावा? ईश्वर प्रसाद चौहान। आप यहाँ के कोटवार? हाँ। अउ बबा, आपके का नाम हे? घासीराम। अच्छा। त एकरे संग संगवारी देखा, हमर करा बैठकी में आज सब मौजूद हे, तो थोकन जानबो आज कि हमर खेती किसानी के जेन क्रम म कि साल्हेपाली म कैसे अपन खेती बाड़ी चलत हे। तो आप मन ये बतावा, आप मन के गांव म अभी खेती किसानी म का का ज्यादा मात्रा म अभी लगिस हे, एकर जानकारी बतावा। धान खेती हे। अच्छा, धान के खेती अभी चलत हे। हाँ। तो धान म का का धान अभी लगाए हव, का का किसिम के धान हे? सोना हे और छोटे धान भी हे, सिल्की वगैरह। अच्छा, ठीक, छोटे धान भी लगाए हव। हाँ। तो ये धान ला केन बखत म लगाए रहा, कोन खनी लगाए रहा धान ला? आषाढ़ में। आषाढ़ में लगाए रहा। हाँ। तो सब ये हर बहला धान हे, टिकरा धान हे? टिकरा भी हे, बहला भी हे। अच्छा। ये धान मन कतकी दिन में तैयार हो जाही आप मन के? 130-35 दिन में। अच्छा। तो ये मा जैसे धान हर अभी देखा पानी ह बड़ ज्यादा आथे, तो ओ बतर म अभी जेन धान मन लगिस हे, तो धान मन म आप मन अभी माझा म सब तो दे डारे ह, खरपतवार भी, घास वास भी सब निकाल के, अब तो होए के कगार म आ गिस हे। हाँ, हाँ। तो अभी सब हर अभी गोरस पिए के बत्तर हो गिस हे, टिकरा मन तो निकल गिस हे। हाँ, गोरस पिए के बत्तर हो गिस हे। अच्छा, रोग वोग कुछु नहीं दिखत हे अभी? हाँ। अच्छा, ठीक हे, चला। तो एला जैसे कि अब हो जाथे, तो धान के फसल ह, तो होए के बाद म एला अभी कैसे जानथा कि पाक गिस अउ कोन बतर म एला लुए के बतर म कैसे दिखथे? अब वो हर, ओकर बत्तर दिखथे ना। हाँ, हाँ। मतलब वो हर कैसे दिखथे, कि वो हर पीला पीला हो जाथे, सूखे लागथे? हाँ, सूखे लगथे अउ पीला पीला टाइप के हो जाथे। त ओकर बाद, त आप मन कटिंग के जो प्रोसेस हे, ओला कैसे करथा? हाथे में आप मन कटिंग बर जाथा कि मशीन के व्यवस्था करथा? अब जगह जगह में मशीन के व्यवस्था करथन अउ नहीं तो हाथ में कटाई हाथ में कटाई करथन। त आपके नाम का हे बाबा? श्री राम कैवर्त्य। अउ अभी के समय में आप मन का लगाए ह अपन खेत? हम धान लगाए हन, बहला में लगाए हन, टिकरा में लगाए हन। अच्छा, कोन उरीद लगाए हन, छोटे छोटे तिल होले हे। अच्छा। अउ छोटे छोटे हम का लगाए हन, ये साग भाजी लगाए हन, फटफटी लगाए हन, थर के थर लगात हन। हम एक बता हमर फटफटी हर निकलत हे, एक बार जगाए हन, फेर जगाने वाला हन। मोखना भी खात हन, अब मोखना भी लगाए हन, अब मोखना खतम होले होइस ने। इसे थर के थर खेती लगात हन। सामान्य किसान हन हम। फिर बहला हे, अउ टिकरा हे, सब हे, अउ सब ला धीरे धीरे करत हन, अउ खात हन, कतको ला हितग्राही करत हन, कतको ला बेचत हन घले, अउ सामान्य रूप में जो हम खेती करत हन। दलहनी फसल में जो अभी आप मन लगाए ह, एहर कतकी दिन में तैयार होही? अभी लगा हन बरसा हे। हाँ। एहर अगहन में होही। अच्छा, अउ एकर, एमे भी रोग व्याधि के समस्या होथे कि? नहीं होय अभी। अच्छा, अब हम देखत हो, हम फटेला करत हन राखड़ संग में, हाँ। तो हर एक महीना, 1.5 महीना तक अवसर करथे हर। अच्छा। अतेक पेड़ हर मजबूत हो जाथे ना, हाँ। तो कोई रोग आक्रमण नहीं कर सके ओला। अच्छा। और सुंदर फसल जो है, आखिरी तक होथे हर। मतलब एहर जैविक खेती में आथे आप मन के। हाँ, जी। हाँ, ये तो बहुत बढ़िया जानकारी हावे हमर बर। एकरे संग अउ हमर करा मौजूद हे संगवारी। हाँ, तो आप मन के का नाम हे? सूरत लाल राठिया। अच्छा, सूरत लाल राठिया जी, देखा, आप मन घर बैठे पहुँचे हा, तो बतावा, आप मन का का के खेती बाड़ी करत हे? अभी तो धानेच लगाए हन। अच्छा, धान लगाए हा। का का धान लगाए हा आप मन? अंधरा सरना हे, सफेद सरना हे। हाँ। और टिकरा धान भी हे। अच्छा, ठीक। तो अभी देखत हो, जैसे कि ये धान मन ला लगाए हे, तेखन ये घर के बीजा तो नो हे, बाहर ले मंगाए रहा? दुकानेच ले खरीदल रही। अच्छा, ठीक, ठीक। सब मोटा धान हे कि पतला घलो हे? मोटा भी हे, पतला भी हे। अच्छा, दोनों आय हे। रोग के बड़ ज्यादा शिकायत हे साहब। ऐसे? पेनिकल माइन जो खड़े बाल होथे, हाँ, हाँ, हाँ। बदरा हो जाथे, अउ माहू के भी। अच्छा, माहू के भी लगथे कहाँ? तो जैसे रोग लगथे तो मैं कैसे करथव उपचार बर? अभी दवा मन छींचत हन। हाँ, ये साल पानी के चलते ज्यादा बीमारी हे। हाँ, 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 हाँ। तो आज दवा जैसे छिड़काव करथो आप मन, तो ये बतावा, आप मन आजकल तो नवा नवा किसिम के आगे, पाउडर आगे, बतात हे कि अब माने टंकी घलो बोहे बर नहीं लागत हे, अउ अपने आप जो है मार देथे पाउडर टाइप के। तो ऐसे आप वाला मन बोहे के म छींचथन। अच्छा, हाँ, हाँ। काबर आजकल तो जानत हे नवा नवा तकनीक आ गिस, यानी पैर म मढ़ा दा अउ सीधा लेके एकदम छिड़काव करा, है ना? ड्रोन तकनीक भी आ गिस। जाना तो ड्रोन तकनीक म माने दवा भी छिड़कत हे तो सीधा ये में दवा के प्रेशर मशीन ला लेके पूरा उड़ के छींचत हे। तो ये सब आज खेती किसानी नवा नवा आ गिस हे कहा। हाँ। लेकिन आप मन घलो बढ़िया हे चलत हे धान के, अउ धान के संगे संग अउ का छूत आप मन के? राहेड़ भी हे अउ अच्छा, राहड़ भी चलत हे। हाँ, उरीद मूंग भी लगाए हन। अच्छा, तो राहड़ में बतावा, राहड़ कतका ये में लगाए हे सब? टिकरा में हे? हाँ, 50 डिसमिल में लगाल हे। अच्छा, 50 डिसमिल माने राहड़ के खेती ह चलत हे। त एला आप मन कच्चा बेचिहा कि दाल बर आप मन एला दाल बर लगाए हन। अउ उड़द मूंग तो साल पानी के चलते सड़ गइस। अच्छा, पानी ज्यादा हो गे कहा? ज्यादा पानी के सेती। हाँ, हाँ। देखा, मौसम प्रकृति ला तो हम कहे नहीं सकन, काबर प्रकृति अपन अनुसार म काम करत हे। जी। अब पानी ला तो इंदर राजा ला ते रुक जा कबो, तहू ले नहीं रुके नहीं। हाँ। लेकिन तभो ले कैसे करबो, अब कोन खनी देखा थोकन लाभ अउ हानि तो होत रही। लेकिन तभो ले खेती छोड़बो त थोड़े बनही, जी। है ना? सही बात। तो ये अनुसार म खेती चलत रथे। तो राठिया जी, आप मन घला बढ़िया चलत हे खेती हर आप मन के, हाँ। है ना? अउ यही क्रम म एदे हमर करा जेन दीदी मन हे, ओहू मन ले जानबो। त दीदी मन, आप मन त स्व सहायता समूह म ले जुड़े ह, त आप मन अभी एमे का करत ह? पैसा मतलब जमा करत ह कोनो काम बर कि कुछु आप मन सामान बेचत ह एमे? सामान घलो बेचत ह, त जमा घलो करत हे। अच्छा, अभी आप मन जमा घला करत ह। त दीदी, आपके का नाम हे? कमला राठिया। त अभी आप मन स्व सहायता समूह ले जुड़े ह, आप मन के स्व सहायता समूह में कतकी मनसे होही? ए, हमन 10 झी हन। अच्छा, अउ आप मन के स्व सहायता समूह के कोनो नाम घला हवे का? हवे। का नाम हे आप मन के समूह के? ए, आरती। अच्छा, आरती स्व सहायता समूह। हाँ, हाँ। त आप मन कतकी बछर ले ए स्व सहायता समूह में जुड़े ह? ए हर मैं साल भर होही। अच्छा, मतलब साल भर ले आप मन एमे जुड़े। हाँ। त आप मन जो 10 मनसे मन हा, आप मन दीदी मन सबो झिन महीना महीना आप मन पैसा जमा करथन? हाँ, महीना महीना जमा करथन। हाँ, अउ ओकर ले आप मन कुछु रोजगार के साधन करे बर एला आप मन जोड़त हा पैसा? हो, साधन हमन कुछु रोजगार करबो कह के सोचे हन अउ करत हन। हाँ। अउ कुछु लोन वोन लेथन। हाँ। अउ पारा मोहल्ला में कोई ला देथन। हाँ। अउ ब्याज भी लेथन। त आप मन समूह लेथा त कम परसेंट में देथा, अउ आने मनसे मन अगर लेथे त ज्यादा परसेंट? हाँ, 12 में लेथन। अच्छा, अउ अभी के बछर म आप मन कुछु काम घला करत ह? हाँ, कोने बहरा गांथथे, कोने अउ कुछु कुछु भाजी। हाँ। कुछु भाजी जगाइसे, कोनो, हाँ, फसल लेथे। हाँ, वो इसने इसने करके बेचत भांजथे। अच्छा, अउ आप मन के खेत डोली में का लगिस हे? हमर खेत डोली में धान लगिस हे। अच्छा, अच्छा, त टिकरा में लगाए हा आप मन धान ला? ए, टिकरा में भी आहे, गासा में भी आहे। अच्छा, त आप मन दलहनी तिलहनी फसल घला लगाए हा अभी? नी लगाए हन। अच्छा, ठीक हे। त आप मन के का नाम हे बाबा? ईश्वर प्रसाद। ईश्वर प्रसाद। हाँ। तो आप मन गांव के कोटवार हा? हाँ जी। चला, आज बैठकी में देखा तो आप मन के गांव ला पहुंचे हन। हाँ। अउ नवा नवा किसिम के खेती किसानी के हाल चाल जानथन। अउ यही क्रम में पहुंचे हन, त थोकन बाबा ये जानबो कि खेती बाड़ी में कतका फरक लागथे बने दिन के अभी के खेती अउ म थोकन बतावा हमर संगवारी मन ला। कतका फरक दिखत हे खेती ह? हाँ। आघू के खेती अउ अभी के में? हाँ, कतका के फरक हे। फरक हे नी? हाँ। हाँ, आघू किसे होय खेती ह? आघू के खेती ह किसे होय? कम होय। कम होय नहीं? हाँ। अउ अभी ज्यादा होवत हे। ज्यादा होवत हे। बिल्कुल ठीक कहा। आप मन के अनुभव ला जानत हन। हाँ। काबर अतका आप मन के उम्र हो गे हे, लगभग कतका हे आप मन के उम्र ह? 75 साल। 75 साल उम्र हो गे। अउ कतकी साल ले काम करत हव बाबा ई गाँव म? सन 1977 ले। कोटवार आही। हाँ। तो बहुत बढ़िया। देखा, 77 ले आप मन लगे ह, गाँव के सेवा करथा। हाँ। कोई भी किसिम के कुछ हो जात हे, हाँ। त तुरंत ओमन ला रास्ता बतावत हो। हाँ। है ना? हाँ। तो अउ खेती बाड़ी के अनुभव ला आप मन जानकारी बतावा कि खेती बाड़ी अभी जैसे कि अभी जेन होवत हे, ओमा आप मन ला कैसे लागथे, जेन भी चीज अभी गाँव म, हाँ, होत हे। हाँ। त थोकन बतावा कुछु कहीं आप मन जेन लगात हे तेमा, आप मन घलो घर म कुछु लगात तो रहिहा? हाँ। नहीं? धान खेती, खार बहला। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। धान मन के नहीं? सोना गोटी धान। हाँ, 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 हाँ। त एकर ज्यादा करके आप मन मोटा धान ला ज्यादा लगात हे। हाँ। बढ़िया होथे मोटा फसल। हाँ। नहीं? हाँ। चला ठीक हे, काबर कोनो कोनो कोती अंग देखा तो पतला धान ज्यादा लगत हे। हाँ। माने भाव ज्यादा मिले बोल के। लेकिन आप मन ठीक हे, मोटा धान के खेती ज्यादा होवत हे नहीं? अउ अब गाँव में अब आप मन करा एकर बर जानकारी ज्यादा मिलथे कि आप मन कोटवार ह, हाँ। नहीं? तो अभी आप मन काम करतेच ह कि आप मन लोग लइका मन घलो आप मन के बूता ला धर डारिन हे? नहीं, नहीं करे। अच्छा, आपेच मन अभी गाँव के मुनादी वगैरह आपेच मन करत हा? हाँ। चलो, बहुत बढ़िया बात हे, अतका उम्र में भी सेवा देत हा, है ना? चलो, बहुत बढ़िया, आप मन के अनुभव ला आज शेयर करबो। एकरे से बाबा, आप मन के का नाम हे? घासीराम। घासीराम। तो आप मन, कतेक होगे उमर हर? 80। अच्छा, बनेच होगे 80 साल के उमर म। अब अभी घलो बने ठिन्ना दिखत हो लेकिन। अभी भी खेती किसानी करथा बाबा? हैं? अभी भी खेती किसानी करथा आप मन? अच्छा, हाँ, ठीक। आपके बेटा करथे? अच्छा, ठीक, दोनों मिल के करत हे कहा तो। अच्छा, अच्छा। चला, ठीक हे। लेकिन आज बैठकी म पहुँचे हन, अउ आप मन के खेती बाड़ी घलो अब देखा तो अतकी साल ले करत आत हो, तो कैसे लागथे आप मन के खेती हर अभी? अभी ठीक हे। ठीक हे ना? आगू के खेती ले। हाँ। अब तुम्हर काने के तो यह जमाना के में तो नांगरेच में करत रहो। हाँ। नहीं? हाँ। लेकिन अभी तो नांगर नहीं लागत हे। लाल नांगर हे। हाँ, लाल नांगर चलत हे। कम करे ला लागथे ना, मशीने मशीन के चलत हे। हाँ, ओमा खर्चा लागत हे। हाँ, हाँ। अब आगू के में कम खर्चा में होय, लेकिन अभी उत्पादन ह ज्यादा हे, है ना? अभी कतको एकड़ के खेती ला अभी कर डारत हे। तो चला, बहुत बढ़िया, आज हमर बैठकी ला आप मन घलो पहुंचा, बहुत अच्छा लागत हे कि पुराना किसान मन के जेन आप मन के अनुभव हे, तेला हम अउ हमर संगवारी मन आज रेडियो में सुनही, तो मन घलो जानही कि त खेती करे में हमन ला लाभ हे नहीं? लाभ हे। हाँ, अब खेती करबो त तो हमन जिए सकबो। ठीक नहीं तो काला खाबो। काला खाबो नहीं। बहुत बढ़िया हे। तो ऐसे खेती किसानी हमन ला ज्यादा ले ज्यादा मात्रा में करना हे। अउ हमर जतका संगवारी अउ सुनत हे, तेहू मन घला खेती में ज्यादा मात्रा में करे कहा। हाँ, त ऐसे बैठकी में हमर अउ एक झन संगवारी हे। हाँ, आप मन के का नाम हे? बीर सिंह राठिया जी। अच्छा, बीर सिंह राठिया जी, देखा आज किसान वाणी गांव म किसान के क्रम म आज पहुंचे हन। हाँ। तो बतावा राठिया जी, आप मन खेती बाड़ी म अभी का का के अभी आप मन बतर लगात हो खेती किसानी के? अभी तो धान के लगे हन सर। अच्छा, अउ धान के संगे संग उद्यानी में जैसे अभी देखा धान ले दे, अब तो पाके के बतर आ गिसे। माथ नौत हे, फूटत हे। फूटत हे। हाँ। का का धान लगा रहा? ये पारी सोना हे। HMT हे। अच्छा, HMT घला लगा हे, पतला हाँ, धान। पतला धान बहुत बढ़िया, हाँ, हाँ, हाँ। पर दुई जात धान लगे हे। दोनों बने के धान नहीं? अउ धान हर अब ये दे, जैसे अब बतर आए के बतर धरत हे का? हाँ, तो एक थोरे का फूट छर रहिस ने, हाँ। मात न गइस ने, अच्छा, और थोरे का फूटतेच हे। फूटतेच हे। हाँ। त ये पानी हर अभी लाभ करत हे कि नुकसान पहुंचात? देखा तो पानी तो ज्यादा आवत देखो हे। तो पानी हर तो ऐसा एक दिक्कत कर देता है। हाँ, अब छोटे धान बर तो देखा नुकसान हे। हाँ, नुकसान हे। और तो लोन देते न, कहीं करन देते। ठीक कहात हे, लेकिन अब कैसे करबो, पानी के संग म घलो हमला अपन बूता काम करे बर लागही। हाँ, लागत। अच्छा, एकरे से राठिया जी देखा तो धान पान के खेती चलत हे। हाँ। संग म थोकन देखत हों आप मन के जेन बारी व्यवसाय घलो आप मन थोकन करे हा। हाँ। तो अभी का का के गाछी होई मन जेन लगाए हे, का का के गाछी हे? पताल हे, भांटा हे, हाँ। गोभी हे, ठीक। मिर्चा। मिर्चा, हाँ, चला, बहुत बढ़िया। देखा, ये तो हमर असली चीज हे कि हमर धान के संगे संग हमर खाए के पुरता अउ संग म ज्यादा हो जाथे, त बेचे के लायक घलक हा। हाँ, हाँ। ये जरूरी चीज हे। हाँ, हाँ। तो ये सब बर बीजा जेन अभी गाछी दे हा, हाँ। तो एला माने बीज सब हाइब्रिड बीज हे? हाँ, हाइब्रिड। मंगा रहे ला? हाँ, हाँ, मंगा बाहर के मंगा ले। हाँ। तो एला सीधा लाइन के ला पहले गाछी दे देथा। हाँ, गाछी दे दे, हाँ। ये हर अभी देखत हे तो लगाए के बतर होए दिखत हे। तो कब ले लगई हे एला? एला बस 2-4 दिन में जगाबो। अच्छा, थोकन माटी के बतर होए। हाँ, वो दे, पानी आ दे, तहने जी, निवेदन पानी आके तो बतर नहीं होते, जगा जाते नहीं। हाँ। त एला जगाथे, जैसे अभी पताल हे, गोभी हे, त थोकन जानना चाहबो, ये उद्यानिकी म एला लगाए के बखत म का का लगाए बर पड़थे अउ कैसे लगाथे एला, थोकन एक जानकारी। एला बस जगे देथन, तहाँ ले खातू कचरा करके, कोड़ा खपटा करके मांदा चीप देथन। हाँ, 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 ठीक। कतेक कतेक धुरिहा म लगा ले ठीक रथे यार? ओ हर 1-1 फुट म जाथे न धुरिहा जी, 1-1 फुट म जगाथन। अच्छा, पताल ला। पताल मन ला। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब भांटा ला भी उसने, मिर्चा ला एक लगे करथन। अच्छा, मिर्चा ला लगे करे बर हाँ, लागथे। पताल लगे धुरिहा धुरिहा करथन। हाँ, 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 हाँ। डांट फोरथे। हाँ, हाँ। अच्छा, माटी हर आप मन के कैसे माटी हे, करा के थोकन बता, कन्हार माटी हे कि बलुआ माटी हे? कन्हार नहीं होय जी। अच्छा, दोनों के मझली हे? हाँ, दोनों के ज्यादा बालू घलाक नहीं हे ना कन्हार में? हाँ, बस उसने हे। तो का ये बलुआ मिक्स माटी रथे तो पानी जल्दी जल्दी लागथे? हाँ, अउ कन्हार माटी रही तो थोड़ा पानी ज्यादा ओहर। हाँ, वो तो ज्यादा लेथे। ज्यादा समय तक हाँ, थोड़े जाथे। एठन हमर कन्हारे माटी नहीं हे। हाँ, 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 बढ़िया हे। अउ पानी के का सुविधा हे आप मन करा? अब बस कुआं हे जी, अब कुआं ले तो कुआं पूरा देथे का पानी ला? हाँ, बारी भर ला पूरे देथे। हाँ, तो बढ़िया स्रोत हे पानी के, ठीक हे। हाँ। तो बहुत बढ़िया, माने जतका भी खाए के पुरता सब चीज लगा डारत हे आप मन के, अउ खाए के संगे संग मान के चला कि आप मन के बेचे के लायक घलो निकल जाथे। हाँ, थोर बहुत निकल जाथे सर, वो खर्चा के रथन तेकर पुरती निकल जाथे। हाँ, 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 बहुत बढ़िया। हाँ। राठिया जी, देखा, आज एकरे बर तो ये सब चीज ला जाने बर, हाँ। आज आप मन करा देखा, आज हम जतका भी किसान आज मन आए हा, हाँ। सब ले आज अनुभव जान करके हम जतका भी संगवारी रेडियो में सुनथे, ओमन ला हम साझा करथन, हाँ, कि ऐसे खेती किसानी कैसे चलत हे गाँव मन के, अउ कैसे खेती किसानी करबो त ज्यादा लाभ होही, है ना? हाँ। यही बर जाने बर आज गाँव मन ला हम पहुँचे रथन। हाँ, ठीक। है ना? त दीदी, आप अभी स्व सहायता समूह ले जुड़े हा, एकर अलावा आप का काम करथा? खाना बनाथन। कहाँ, स्कूल म? हो। अच्छा, त उहाँ आप मन लइका मन ला खाना देथा बना के? हाँ। अउ ओकर अलावा आप मन स्व सहायता समूह ले जुड़े हा, त एकर ले भी आप मन ला धीरे-धीरे फायदा होत हावे? होथे। शनिचर के पूड़ी चना देथन। अउ बाकी दिन म का देथा आप मन? बाकी दिन भात देथन। अउ ताजा आप मन हरा सब्जी बना के देथा? हाँ, हरा सब्जी देथन। त ओला छांट उट के आपे मन निमार के बनाथा कि अउ आप मन के सहायता बर कोनो दीदी? हमिच निमार के देथन। अच्छा, अच्छा। आप मन के का नाम हे भैया? नूरसिंह। अच्छा, अउ अभी के समय में आप मन का फसल लगाए हा अपन खेत डोली म? धान लगाए हन। अच्छा, कोन कोन किसिम के धान लगाए हा? धान ह दुइच किसिम के लगाए हन, पान जमना हे अउ खुशी। अउ कतकी जगह डिसमिल या एकड़ में आप मन लगाए हा एला? जगह ज्यादा नहीं, ये ह 2-2.5 एकड़ हे। अच्छा, अच्छा। त एमे अभी आप मन सिंचाई के व्यवस्था कहाँ ले करे हो? माने ओहर जी, माने किसे सिंचाई की व्यवस्था? जैसे पानी दिन में हे त ज्यादा सिंचाई बर अलग ले पानी त नहीं लागत होही आप मन ला? नहीं लागे। हाँ, अउ एमे आप मन ला खरपतवार वगैरह के समस्या आथे कि? त खरपतवार अजी तो, खरपतवार माने खाद तो, हाँ। वो जो है, ओला नींदथन। अच्छा, हाथे ले आप मन नींद डालथन। हाँ, अब जब नींदे नहीं सके के लायक रथे ना, हाँ। तब कीटनाशक ओमे छींटे ला लागथे। त अभी आप मन के जो धान लगाए हे, कतकी दिन में पूरा पाक जाही भैया? ओहर पाक जाही, जैसे पान जमना हर हो गइस 135 दिन के। अच्छा, अच्छा। अउ खुशी हर 120 दिन के। अच्छा, मतलब कुछ दिन में बाचिस हे, हाँ, हर पक जाही। 15 दिन में कटाई चालू कटाई हो जाही। हाँ। अउ कटाई करके फिर आप मन एला कहाँ बेचथा भैया? कोटरी माल में। अच्छा, कोटरी माल में जाथा। अच्छा। त संगवारी हो, आज आप मन करा आयन अउ आज अतका बढ़िया आप मन सबो मन सहयोग दे हा अउ सबके सहयोग ले आज आपके गांव म हमर आज किसानवाड़ी गांव में किसान के साथ कार्यक्रम म आप मन आज सहयोग दे हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसने हमन नवा नवा जानकारी बर फिर आप मन ले भेंट करबो, साझा करबो, लेकिन आज के कार्यक्रम ले हम विदा लेबो। त जम्मो संगवारी मन ला, आप सबो ला धवल किशोर गुप्ता अउ स्वप्निल नामदेव के कोति ले राम राम, जय जोहार।